ईरान के अंदर अपने इनबिल्ट मसले हैं भी। अच्छा सर, ये भी बताइएगा कि हिजबुल्लाह जो कि ईरान का मेन इत्तेहादी और करीबी दोस्त है, इनको आप कैसे देख रहे हैं इस तमाम तर सूरत हाल में? देखिए, ऑलरेडी उनके साथ तो डिग्रेड हो चुके हैं और हिजबुल्लाह ने अभी अनाउंस कर दिया है कि जी हम किसी इस तरह कन्फ्लिक्ट में इन्वॉल्व नहीं होंगे। तो वो वहाँ से निकल गए। इन ऑनली होतीस जो होंगे वो सपोर्ट करेंगे, और इसके बाद इराक में जो इनके प्रॉक्सीज हैं, खतीफ हिजबुल्लाह वगैरह हैं, ये वहाँ से रिएक्ट कर सकते हैं। और लाइकली चांसेस हम नेक्स्ट कपल ऑफ डेज में देखेंगे इधर से कुछ लोग रिएक्ट कर सकते हैं, या इजरायली इंटरेस्ट अक्रॉस द ग्लोब में उसको स्ट्राइक्स हो सकती है, उस पर हमले हो सकते हैं। अच्छा सर, मुख्तलिफ मकामात से खबरें भी आ रही हैं कि तल अवीव में 5 मकामात पर कहते हैं कि 5 मकामात जो हैं वो तबाह किए गए हैं। तमाम तरह क्या सराइयाँ वो दम तोड़ गई हैं। कहा जा रहा था कि जब ईरान हमला करेगा तो बहुत से बैरियर्स हैं, हर्डल्स हैं, इनको रोक लिया जाएगा, इंटरसेप्ट कर लिया जाएगा इन तमाम हमलों को रास्ते में ही। देखें जी, जब तक ये कयासारियाँ हैं और कहानियाँ होती हैं, फिर कॉन्स्पिरेसी थ्योरीज होते हैं, अनलेस कोई चीज़ आपको एविडेंस के साथ कंफर्म नहीं होती है या ऑफिशियली नहीं आती, तो इसके लिए बड़ा डिफिकल्ट होती है कि किसी एजम्पशन से आप कोई कमेंट कर सकें। तो मेरे ख्याल में सिचुएशन अनफोल्ड हो रही है, और देखें, इजराइल ने भी चीज़ें बंद नहीं की है। ईरान की तरफ से अभी एक स्टार्ट हुआ है, लेकिन उसका सही मानों में इम्पैक्ट देखने वाला होगा कि इसका फ़र्क ऑन ग्राउंड में जाके अगर मिसाइल में हिट किया तो क्या हुआ। जी ठीक है। तो सर ये भी बताएगा कि ईरान की जानिब से बाकायदा तौर पर जवाबी कार्रवाई का आगाज़ तो कर दिया गया है। इजराइल को आप कैसे देख रहे हैं? एक ओवरऑल एनालिसिस क्या कहता है आपका कि इजराइल अब जो है वो रिप्लाई बैक करने के लिए क्या करेगा? क्योंकि ये तो इन्होंने आर्टिकल 51 का अपना जो हक है वो इस्तेमाल किया है यूएन चार्टर के मुताबिक। देखिए, इजराइल ने तो कहा है कि हम वो कंटिन्यू करेंगे हमले, और उन्होंने ये कहा कि जब तक वो जो उनके डिजायर पॉलिटिकल और मिलिट्री गोल्स हैं, जो ऑब्जेक्टिव से जब तक वो अचीव नहीं होते हैं, तो मेरे ख्याल में दे विल कंटिन्यू। जिस तरह मैंने कहा, दे विल गो फॉर जो आर्मी इंस्टॉलेशन से, पासादारान के साइड से, मिसाइल सस्पेक्टेड साइड से, इवन न्यूक्लियर साइड जो रह गई है वहाँ पे भी वो जाएंगे, इंफ्रास्ट्रक्चर्स पे भी जाएंगे, और दे में इवन गो फॉर द ऑयल रिफाइनरीज। जी ठीक है। अच्छा सर ये भी बताएगा कि यूरोपीय यूनियन से मतलब आप क्या कहेंगे कि यूरोपीय यूनियन यहाँ पे किसके साथ खड़ा है? क्योंकि काफ़ी सपोर्ट भी की गई उनको, उनकी जानिब से गज़ा के लिए भी। लेकिन यूरोपियन यूनियन ने बड़े डिप्लोमेटिक स्टेटमेंट दी है। उन्होंने कहा कि सीज फायर होना चाहिए, बातचीत होनी चाहिए कि वो, और यूरोपियन यूनियन ने वैसे बड़ा कैटेगोरिकली उन्होंने ईरान के खिलाफ वोट किया था अभी कल जो इंटरनेशनल एटॉमिक एनर्जी एजेंसी में जब वहाँ पे वोटिंग हुई है। तो मेरे ख्याल में ये पीछे वो ईरान को सपोर्ट करते रहे, बट दिस टाइम वो वहाँ से भी निकल गए हैं। तो ईरान के लिए बहुत मसाइल खड़े हो गए क्योंकि डिप्लोमेटिक आइसोलेशन हो गई। जी ठीक है। अच्छा सर ये भी बताएगा कहीं ना कहीं आपको वर्ल्ड वॉर 3 के असरात नज़र आ रहे हैं इस कशीदगी की तवस्सुत से, या फिर जो भी सूरत हाल है मशरिक़ वस्ता में? जी हाँ, नहीं है, कोई चांस नहीं है। इट विल जो रिस्ट्रिक्टेड रहेगी बिटवीन ईरान एंड इजराइल के अंदर ही रहेगी, और इन खिते के ममालिक भी इसमें शामिल नहीं होंगे, चांसेस यही। अच्छा सर ये भी बताइएगा जब पाकिस्तान और इंडिया का मामला था और कशीदगी थी, तो अमन के दाई और अमन का दावा करने वाले जो डोनाल्ड ट्रंप है उन्होंने भी आके सीज़ फायर का क्रेडिट लिया था। आपको क्या लगता है कि कहीं ना कहीं सीज़ फायर के कोई इम्कानात हैं कि डोनाल्ड ट्रंप कुछ ऐसा करें और एक बार फिर क्रेडिट लेके जाएं? भी नहीं है। देखें, नियर फ्यूचर में कोई चांस नहीं है, क्योंकि ईरान के लिए देखें सबसे पहले बात उन्होंने अपना रिवेंज लेना है, और वो अगर वो इस तरह बातचीत पे आता है तो उनके लिए तो फिर वो सीरियस सेटबैक होंगे। फिर तो डिक्टेशन होगी ना, हमारे में एक बंदा आके टेबल पे बैठता है तो फिर वो डिक्टेशन होती है, फिर वो उनके लिए मसाइल हो सकते हैं। तो एक पैरिटी पे बात नहीं हो सकेगी। सो देयरफॉर मेरे ख्याल में कोई चांस अभी नियर फ्यूचर में नहीं होगी। जी ठीक है। अच्छा महसूस साहब ये भी बताएगा कि ओवरऑल कंक्लूजन की अगर हम बात करें तो आप कैसे देख रहे हैं मशरिक़ वस्ता का आने वाला मुस्तक़बिल क्या होगा? मज़ीद कशीदगी में इजाफा होता जाएगा? इससे मतलब आप क्या कहेंगे? दिफाई तज़िया का ब्रिगेडियर रिटायर्ड मसूद साहब हमारे साथ मौजूद थे और इससे मतलब मौक़िफ़ दे रहे थे। जवाबी कार्रवाई का आगाज़ किया गया है। ईरान की जानिब से इज़राइल की तरफ जो है वो बैलिस्टिक मिसाइल दागे गए हैं और मशरिक़ वस्ता में कशीदगी में इजाफा हो गया है। इससे मतलब आपको बताएं कि ईरानी एयर डिफेंस सिस्टम में 2 इज़राइली तैयारे मार गिराए हैं।
خاتون پائلٹ کو گرفتار بھی کیا ہے۔ ایرانی میڈیا اس چیز کا یہ دعویٰ کر رکھا ہے۔ اس سے متعلق آپ کو بتائیں کہ تل ابیب میں 5 جگہوں پہ تباہ ہونے کے بھی کچھ وہاں پہ مل رہی ہیں، وہاں سے خبریں آ رہی ہیں کہ 5 جگہ جو ہیں وہ تباہ ہوئی ہیں ان بیلسٹک میزائل سے۔ ایران کا اسرائیل پر جوابی حملہ، اسرائیل پر 100 سے زائد بیلسٹک میزائل داغے گئے تھے ایران کی جانب سے۔ اور اب آپ کو بتائیں کہ مزید جو میزائل ہیں، بیلسٹک میزائل داغے گئے ہیں ایران کی جانب سے۔ ایرانی میڈیا ایسا دعویٰ کر رہا ہے۔ اسرائیلی وزارت دفاع کی عمارت کے قریب آگ لگی ہے، یہ بھی کہا جا رہا ہے اسرائیلی میڈیا کی جانب سے۔ اپڈیٹ رکھیں گے آپ کو اس سے متعلق جوابی کارروائی کا آغاز کر دیا گیا ہے ایران کی جانب سے۔ اہم خبر سے متعلق آپ کو آگاہ کریں کہ ایران کے اسرائیل کے خلاف بھرپور جوابی کارروائی، تل ابیب اور یروشلم میں جوابی حملہ کر دیا گیا ہے۔ ایرانی حملے کے باعث اسرائیلی فوج کے ترجمان کی نیوز بریفنگ اچانک ختم ہو گئی اور ایران نے اسرائیل پر 100 سے زائد بیلسٹک میزائل داغے ہیں۔ ایرانی میزائل اسرائیلی دارالحکومت تل ابیب میں گرے ہیں، جہاں دھوئیں کے بادل چھا گئے ہیں۔ ہلاکتوں کا بھی خدشہ ہے اور مقبوضہ بیت المقدس میں بھی دھماکوں کی آوازیں سنی گئی ہیں۔ اسرائیلی میڈیا نے میزائل حملوں کی تصدیق کر دی ہے۔ میزائل حملوں کے بعد اسرائیلی شہری شیلٹرز میں چھپ گئے ہیں اور ایران کا اسرائیل کے 2 جنگی طیارے گرانے کا بھی دعویٰ کیا جا رہا ہے۔ خاتون پائلٹ کو حراست میں لے لیا ہے۔ ایرانی سپریم لیڈر آیت اللہ خامنائی کا کہنا ہے کہ اسرائیل کو بڑا نقصان اٹھانا پڑے گا۔ ایرانی مسلح افواج اسرائیل کو بے بس کر دیں گے۔ ایران نے اسرائیل کے خلاف آپریشن کا آغاز کر دیا ہے اور اس سے متعلق آپ کو اپڈیٹ کر رکھے ہیں۔ اہم خبر سے متعلق کہ ایران کی اسرائیل کے خلاف بھرپور جوابی کارروائی کا آغاز کر دیا گیا ہے۔ تل ابیب اور یروشلم میں جوابی حملہ کر دیا گیا ہے۔ ایرانی حملے کے باعث اسرائیلی فوج کے ترجمان کی نیوز بریفنگ اچانک ختم ہو گئی ہے اور ایران نے اسرائیل پر 100 سے زائد بیلسٹک میزائل داغے ہیں۔ ایرانی میزائل اسرائیلی دارالحکومت تل ابیب میں گرے ہیں، جہاں دھوئیں کے بادل چھا گئے۔ ہلاکتوں کا خدشہ ہے۔ مقبوضہ بیت المقدس میں بھی دھماکوں کی آوازیں سنی گئی ہیں۔ اسرائیلی میڈیا نے میزائل حملوں کی تصدیق کر دی ہے۔ میزائل حملوں کے بعد اسرائیلی شہری شیلٹرز میں چھپ گئے ہیں اور ایران کا اسرائیل کے 2 جنگی طیارے گرانے کا بھی دعویٰ کیا جا رہا ہے۔ خاتون پائلٹ کو حراست میں لے لیا گیا ہے۔ ایرانی سپریم لیڈر آیت اللہ خامنائی کا کہنا ہے کہ اسرائیل کو بڑا نقصان اٹھانا پڑے گا۔ ایرانی مسلح افواج اسرائیل کو بے بس کر دیں گے۔ اپڈیٹ کر رکھے ہیں آپ کو اس عام خبر سے متعلق کہ ایران کا اسرائیل پر جوابی حملہ 150 سے زائد بیلسٹک میزائل داغے ہیں، جبکہ ایرانی میزائلوں سے پورا اسرائیل آگ کی زد میں ہے۔ اسرائیلی ڈیفنس فورس نے یہ تصدیق کی ہے، جبکہ اسرائیلی میڈیا کے مطابق تل ابیب اور یروشلم میں سائرن بج اٹھے ہیں۔ تل ابیب اور مقبوضہ بیت المقدس میں دھماکوں کی آواز سنی گئی ہے اور دھوئیں کے بادل چھا گئے ہیں۔ 17 افراد زخمی اور ہلاکتوں کا بھی خدشہ ظاہر کیا جا رہا ہے۔ اسرائیلی حکومت کا شہریوں کو پناہ گاہوں میں جانے کا حکم دیا گیا ہے۔ صہیونی فوجی ترجمان کی نیوز بریفنگ چھوڑ چھاڑ کر بھاگ کھڑا ہوا۔ دوسری جانب ایران کا 2 لڑاکا طیارے بھی مار گرانے کا دعویٰ کیا جا رہا ہے۔ صہیونی خاتون پائلٹ کو بھی گرفتار کر لیا ہے۔